सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोट्टे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। जय सरना, जय सरना। जोर से पाड़ना रई, ताकि इन्ना ते भक्तन निमन आवाज काना चाहिए, माइक ते हूँ भक्तन काना चाहिए, हान निमन कोरमार रई। हे परम शक्ति, हे सत धर्मे, जोर से बा, हे सत धर्मे, हे सत धर्मे। होरमर बा, बुधिया बाबा, अगनू बाबा, नारायण बाबा, नमा बिरसू बाबा और नमा बिसरा बाबा, अन्ने मिलकर होरमर गे। जय सरना, हे चाला आयो, हे होरमा, हे होरमा, मिलजुल के इन्ना बुद्धिजीवी पहान, बिरसू पहान, बाबा जी अगुवाई नू, पुजार बाबा गही अगुवाई नू, अदत्ता पहान पुजार बाबा गही अगुवाई नू, इन्ना एम दो दो ठो धर्म बहिन, धर्म आयो गही उपवास बेड़ा नू प्रार्थना सभा ननर की झंडा, झंडा इजताचकम और निंग्है उपवास झंडा ती होरमर गे आशीर्वाद चिके, होरमर गे जिया नू शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। प्रेम चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। हे चाला आयो एमा होरमारिन निंग्है आशीर्वाद चिअर की इन्ना गराडी पद्दा गही धरती नू अर्जी, अर्जी, अर्जी बिनती ननर की शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम मौली ती एम महान कामना गे आशीर्वाद नेआ लगदम। एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की करम, करम मौली ती, डाड़न ती, अतनन ती, पादन ती, हुरमिन ती महान कामना गे एमा गे शक्ति, सवांग, सामर्थ चिअर की शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। और जोर से होरमर ख़न्ने मिलकर की शांति चिके धरम बाबा। शांति चिके धरम बाबा। हे धरम बाबा, हे धरम बाबा, एम करम मौली ती निंग्है शक्ति गने होरमी कोहा कोहा नलख नंगो अन्ने आशीर्वाद नेआ लगदम बाबा। प्रेम चिके करम बाबा। प्रेम चिके धरम बाबा। हे सिरा सीता, हे सिरा सीता, ताकड़ो लाता गही होरमी शक्ति, सवांग, चिअर की गराडी पद्दा नू निंग्है शक्ति गही संचार ननके, होरमर गही विचार धर्म गही प्रति पक्का पक्का विश्वास चिआ गे, होरमर गही रोग रई, दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, होरमी जेतना भी विश्वास ननर की बरओर, होरमर गही रोग दुखन तरकुटी ननर की होरमर गे आशीर्वाद चिअर की सिरसिता ककड़ो लातन ती जेतना भी इसन बरचका रहचा संग चिच्चर, संग चिअलर, होरमर गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धरम भूमि। शांति चिके धरम। शक्ति खूँटा, शक्ति खूँटा, शक्ति खूँटा, मुड़मन ती एमा गे पड़हा व्यवस्था, पड़हा व्यवस्था जगबआ गे, व्यवस्थित नना गे आशीर्वाद चिके। हे शक्ति खूँटा मुड़मा, शक्ति खूँटा मुड़मन ती एम अर्जी नना लगदम गराडी धरती नू, एम्है होरमर गही, जोर से बाकी, एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की स्वयं शासन पड़हा व्यवस्था मजबूत नना गे एमा गे शक्ति चिके धरमे। शक्ति चिके धरमे। समाजन खोड़आ गे, समाजन ठीक नना गे, पड़हा व्यवस्था मजबूत नना गे, एमा गे होरमर गे लूर अकिल, ज्ञान बुद्धि, विवेक विचार चिअर की शक्ति चिके करम बाबा। शक्ति चिके चाला आयो। हे चाला आयो धर्मेसिन सरना एड़पा। हे चाला आयो, चाला आयो अख़ना एड़पा, मुड़मा मेसाल, गजनी, हापामुनी धरती ती होरमर गे आशीर्वाद चिके और धर्मेसिन सारोम, समझरोम, बुझरोम, अन्ने एमा गे शक्ति चिअर की प्रेम चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। हे अनादि मुंजुरना मलका नीन धर्मे रअदय, निंग्है शक्ति नू रअर की एम प्रेम से प्राकृतिक ही स्वभाव नू, गुण नू, सिद्धांत नू रअर की प्राकृतिक लेखा एम्है स्वभाव चिके, एम्है गुण चिके और प्राकृतिक लेखा नेकन हूँ ढेड़ी माथाड़ी, नेकन हूँ मन छिंदी, अन्ने एमा गे प्राकृतिक ही भोग चिअर की प्राकृतिक ही स्वभाव चिके चाला आयो। स्वभाव चिके चाला आयो। जय सिरसिता, जय सिरसिता, जय सिरसिता, जय सिरसिता। मैं होरमर धरती आयोन गोड़ लग्गा। होरमर इजा, होरमर इजा, हाँ, ख़ेक्खन जोड़ा, दोनों ख़ेक्खन बढ़िया इजा, अन्ने मिंखा, और शरीर को शांत होने दो, ताकि हमारे एक एक प्रार्थना को, प्रार्थना के शब्द को सरना माँ और हम लोग का पूर्वज सिरसिता ककड़ो लाता से आशीर्वाद देने के लिए तुरंत यहाँ पर उपस्थित हो और हमें, हम सभी को सुंदरमय, जहाँ सुमति तहाँ संपत्ति। मतलब हमारे अंदर सुंदर मत, सुंदर विचार, एक दूसरे के प्रति सहयोग और मदद का भावना पैदा हो, इसके लिए हम लोग का प्रार्थना बिल्कुल भी सत्य चित्त और प्रेम से आंख बंद करके, बढ़िया से हम लोग को आंख बंद करके हाथ दोनों जोड़ के, हे चाला आयो, हे दोनों ख़ेक्खन जोड़ार की, दसों उंगली मिलबार की, एम सिरा सिरा प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना नना लगदम, एम्है प्रार्थना, एम्है प्रार्थना मेनके और सिरा सिरा ककड़ो लाता ती, होरमर गे रोग दुख जतना भी बरचका समाप्त ननके और एमा गे प्रेम भाव चिके। जय सिरा सीता। सिरा सीता नामे नू भया बहिनी रहचा, भया बहिनी रहचा। अरे चारो ये रे कालो, तबारा भैरो बेदगे ककड़ो गिला लगी खाड़ी नू रहचर भैरो। आसन नम्है पुरखर रहचा, नम्है पुरखर रहचा। रे गुचारो ईरगे कालो, तबारा भैरो बेदगे कालो। आर गुसन भैरो, मन धर्म रहचा, सदा धर्म रहचा। आर गुचारो ईरगे कालो, तबारा भैरो बेदगे कालो। जय सिरा सीता, जय सिरा सीता। होरमा आलर धरती नू एबसर की धरती आयन प्रणाम ननोर, अदिक बाद नू अपन अपन अड्डा नू इजके शांत मनर की ओन्टा हूँ गोल गबड़ा मल नन्ना चाहिए, शांत मनर की इजके अपन अपन अड्डा नू। होरमर इजा और दक्षिण तरा छमे नना। होरमर दक्षिण तरा छमे नना। सब कोई दक्षिण साइड में मुँह करा, दक्षिण साइड में, दक्षिण साइड में। नेका पता मल चलना जाते तेंगा, दक्षिण साइड में सवारी मंजा केरा मइय्याँ गे, लगे। हन्ने मिंखा और दोनों ख़ेक्खन कोल्ला चिआ। बुद्धे बाबा इत्ता तेंगा खतर बल्ला ना, उधर देखो बेटा, तुम लोग देख के सीखो। ए लड़की सब, देखो उधर देखो, आगे देखो। और दोनों ख़ेक्खन जोड़ा, ख़न्नन मिंखा, आँख को बंद करो और थोड़ा सा दोनों हाथ को खोल लो और आशीर्वाद लो। सिरा सीता ककड़ो लाता ती आशीर्वाद नेआ, इन्ना सचमुच बंदनी धरम आयो, रीता धरम आयो गही सुंदर सा विचार और कठोर उपवास। 21 दिन की उपवास, 21 दिन की उपवास, उपवास इन्ना पूरा मंजा और ये मंजका समय नू एम होरमर इदी के संगे, ईर के संगे चिआ की एम इन्ना खुश मंजकम, अपने आप नू बहुत ही भाग्यशाली समझरदम कि सचमुच हम किसी जन्म में हम अच्छा काम किए थे कि आज हमारे माता बहनों का उपवास के सुअवसर पर हमें यहाँ पर इस घाटी धरती में आने का हमें सौभाग्य प्राप्त हुआ। बहुत ही नाम किस्मत वाला है, जिसका आत्मा पुण्य से भरा हुआ है, जिसका आत्मा किसी जन्म में अच्छा किया था, उसी का फल है कि आज ये यहाँ पर हम लोग दिव्य तरंग और दिव्यता और अपने स्वयं का धर्म, सरना धर्म, प्राकृतिक धर्म के बारे में यहाँ पर काम और चर्चा और बातें सुनने के लिए, भजन करने के लिए और परंपरा के हम लोग अपना संस्कृति को जगाने के लिए हम लोग नाचे खेले सब उत्साह से हम लोग किए। आज हमें सब कुछ को जानते हुए, मानते हुए हमको आशीर्वाद लेना है कि हे परम शक्ति सत धर्मेस, सिरा सीता ककड़ो लाता की हुरमी शक्ति, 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 हुरमी शक्ति की नाम नना लगदम। धरम कंडो गही, धरम निच्चिमा गही, गंगला खाड़ी गही, धरम कुड़िया गही, बुसु कुदा गही, जितना भी सिरा सीधा ककड़ो लाता के शक्ति रई, हुरमी शक्ति एमा गे चिके, ई पद्दा ता धरम आयो गर गे चिके, और जितना भी संपर्क का धरम आयो गर गे, होरमर गे सियर की, होरमर गे जियन और काया नू सुख और सुख निध के चिके। देखे ख़ेक्खन जोड़ा होरमर, और जोड़ार की नाम ख़ेक्खन जोड़ा होरमर, और झुकुरार की नाम बोल, जय सिरा सीधा ककड़ो लाता। जय सिरा सीधा ककड़ो लाता। बढ़िया झुकुर की। जय धरम कंडो। जय धरम कंडो। जय डबरी चुआ। जय डबरी चुआ। बहुत अच्छा नना लगता है। अगर सब पूरब साइड में वो करा, बैनर बटे वो करा, बैनर तरफ वो करा, बैनर साइड में वो करा, और हमने के का सरना माय से हमने की याद करके और पुकार करना चाहिए कि हमने पूरब साइड में तो वो करके हम प्रार्थना करते, हमने की प्रार्थना के सुनबे और हमने के एक एक आदमी के सरना का मार्ग, धर्म का मार्ग, प्रेम के मार्ग, सेवा का मार्ग में चले ला हमने के शक्ति, सोच, बूझ और विवेक शक्ति देवे चाला माय, तो के हमने सब कोई मिल के आए चाला देवा ती भीतरे जिया से, भीतरे अंतःकरण से हमने पुकार करत ही, हमने के पुकार के सुन के सरना माता यहाँ उपस्थित होके हमने के प्रेम भाव रखेले और सुंदर विचार रखेले, हमने का आशीर्वाद दे, जे भी यहाँ सोच के आला है, सबका सोच के पूरा करके झंडा से घर के शक्ति करके, परिवार के शक्ति और भक्ति करके, सबका घर परिवार में सुख और सुख और शांति और शांति और प्रेम से लबालब भर देवे चाला माय, तो शक्ति झंडा में वो शक्ति दे ताकि हमनी आपस आपस में झंडा गाड़ी करते हुए स्वयं का पहचान, स्वयं का घर में स्थित होके हमनी बड़ा काम कर सकिएला। हमनी नहीं थकाब, नहीं विचलित होब। अब हमने बहुत थकाली ठुकाली लगे। आज आदिवासी सत प्राकृतिक सत धर्म प्रार्थना सभा एक एक वर्ड कर, एक एक शब्द कर बहुत ही गहराई तक मीनिंग है। इस चीज का हमने समझना है और मीनिंग का अर्थ समझना है और समझ के कहना है, ये जो आदिवासी सत प्राकृतिक साधना धर्म प्रार्थना सभा, ये दिव्य तरंग और दिव्य ऊर्जा से निकला हुआ ये शब्द है, ये आध्यात्मिक मंच है। ये सरना माँ खुद ही धर्म बाबा चितरंजन उराँव को आशीर्वाद दे के ये नाम चुना हुआ है कि हे चितरंजन उराँव, तुम काम करोगे तो इस सभा से करना और सत्य की राह दिखाना, प्राकृतिक का स्वभाव में जीने के लिए प्रेरित करना और सरना माँ को महसूस कर पाए, धर्मेश को महसूस कर पाए और धर्म के प्रति जय जयकार करते रहो और प्रार्थना करते रहो, सभा करते रहो। हर एक आदिवासियों के प्रति प्रेम भाव रखते हुए जितना भी दुनिया में संगठन है, जितना भी दुनिया में धर्म है, जितना भी दुनिया में जात है, सबके प्रति प्रेम भाव रखते हुए आप लगातार और लगातार प्रेम, प्रेम, प्रेम देते जाओ। इंसान का गुण बताते जाओ कि जितना भी दुनिया में हम जन्म लिए हैं, सभी उस परम शक्ति सद्धर्मेश का ही अंश आत्मा है। इसलिए हर जात को, हर बरादरी की, हर लोगों को हमको इज्जत और मान सम्मान करते हुए अपना स्वयं का सत्य धर्मेश चाला में स्थित होकर हम लोग को आगे बढ़ना होगा। ताकि जय सरना, ख़ेक्खन जोड़ा होरमर और झुकुरर की नाम हो जय चाला। जोर से बात है। जय सरना, जय आदिशक्ति। अपना उत्तर चुके तो छमे ननोत, उत्तर चुके तो छमे ननोत, बहुत बढ़िया नना लगता है। उत्तरे तरह, उत्तरे तरह। उत्तर चुके तो छमे नना होरमर। और सवारी वाला मइय्याँ भी शांत रअना काला, उत्तर चुके छमे नना और करम मानिम ती आशीर्वाद होआ। हे करम बाबा, एम अक्कुन निंग्है तरा छमे ननर की, निंग्है तरा एम अक्कुन छमे ननर की, आज यार बेनती नना लगदम, एम्है कर्म बिगड़रकी रई, तो होरमी कर्म ठीक नना गे आशीर्वाद चिआ। अख़ना बलना एम इन्ना केवल उन्दुल भर कर्म ठीक नना गे प्रार्थना लेके लगदम, लेकिन इन्ना सावित्री धरम आयो, पिंकी धरम आयो और नम्है प्रेमचंद धरम बाबस गही और चितरंजन धरम बाबस गही और आदिवासी सत प्राकृतिक सत धर्म प्रार्थना सभा गही साथ के संगे चंद्रो बुधिया बाबा, आंगनू बाबा, नारायण बाबा, जितना भी आयोग रअनर, उपवास आयोग, होरमर मिलजुल के ना आशीर्वाद नेआ लगदम एमा गे। कर्म नू महान बना गे, कर्म नू महान बना गे, विचार नू महान बना गे एमा गे। करम मूलिन ती, करम मूलिन ती, करम मूलिन ती, करम डाड़ा ती, करम डाड़ा ती, करम अथान ती, अथान ती, अथान ती, और पादन ती हूँ एमा गे आशीर्वाद चिके करम बाबा। करम बाबा, ए भितरे जियन ती अर्जी और विनती और प्रार्थना ननदम। एम्है प्रार्थना, एम्है प्रार्थना, एम्है प्रार्थना, एम्है अर्जी, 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 एम्है विनती और एम्है गुहार नन्नर मेनर की एमा गे आशीर्वाद चिके करम बाबा, करम बाबा। रोहतास गढ़ करम मन्ने ती आशीर्वाद चिके। बदन ता जितना भी करम मन्ने रई, हुरमी करम मन्ने ती एमा गे प्राकृतिक स्वभाव चिअर की एमन सहज और आसान रास्ता नू एम कालोम और धन से मजबूत, विचार से मजबूत, दौलत से मजबूत और व्यवहार से भी मजबूत बनते हुए एम आगे लगातार अमीरी के रास्ता नू एक और समुद्र मन्ने एमा गे आशीर्वाद चिके करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा। शांत मना काला। और नेखा गे ख़द्द ख़र्रर गे करम तो नंजकन जो नौकरी मल ख़क्खरा लगी रई, या नेखा गे भी करम बिगड़रकी रई, आशीर्वाद नेआ गे हे करम बाबा एम आशीर्वाद नेअदम, एमा गे आशीर्वाद चिके करम मूलिन ती। तो ख़ेक्खन जोड़ा और झुकरा की नाम बोल, जय करम बाबा। जय करम बाबा। बढ़िया से झुकुर के और फिर नाम बोल, जय करम बाबा। जय करम बाबा। बहुत बढ़िया। और वो झुकुरा की बोल, जय धरम बाबा। जय धरम बाबा। अब हम पश्चिम तरफ, पश्चिम तरफ। पश्चिम तरफ होरमर छामे ननोत और ख़ेक्खन जोड़ा और अन्ने मिंखा और शक्ति कोरआ चिआ, शक्ति कोरआ चिआ कि एम इन्ना निंग्है नाम नना लगे शक्ति नेआ लगदम एंग्है जिया नू, एंग्है काया नू, एंग्है विचार नू, एंग्है एड़पा नू, एंग्है परिवार नू, पद्दा के पन हुरमी अड्डा नू निंग्है शक्ति बरना चाहिए। इन्ना एम शक्ति खुटा मुड़मा, शक्ति खुटा मुड़मा, शक्ति खुटा मुड़मा ती पड़हा व्यवस्था मजबूत नना गे शक्ति नेआ लगदम। पड़हा व्यवस्था छिन भिन मनर की तहस नहस मंजा केरा। इन्ना अख़ना बलना एमा से जो भी गलती सलती मंजा, अद हुरमिन, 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 हुरमिन क्षमा नन्ते हुए एमा गे शक्ति खुटा मुड़मा ती पड़हा व्यवस्था, हुरमी पड़हा व्यवस्था ठीक नना गे, एमा गे मजबूती प्रदान नना गे, एमा गे बढ़िया बढ़िया आशीर्वाद चिके, जितना भी हुई पड़हा रई, नौ पड़हा, पाँच पड़हा, 13 पड़हा, 17 पड़हा, 21 पड़हा, 40 पड़हा नू एम प्रेम भाव से समटा और ख़ोंड़ा ओंगो, अन्ने एमा गे शक्ति प्रदान ननके। शक्ति खुटा, शक्ति खुटा, शक्ति खुटा, शक्ति खुटा, शक्ति खुटा, शक्ति खुटा मुड़मा ती एमा गे आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। और एम्है कत्था नू शक्ति, विचार नू शक्ति, भाव नू शक्ति, ओन्ना नू, मोख़ना नू, रहन नू, सहन नू, हुरमी चीज नू शक्ति प्रदान ननर की एमा गे सत्य की डहरे नू एकोम, प्रेम की डहरे नू एकोम, और प्राकृतिक स्वभाव नू रओम, और पड़हा ही रास्ता नू एकोम, पुरखर की तिंगका पड़हा व्यवस्था की रास्ता नू एकोम, उज्ज मुक्का मन्ने एमा गे होरमर गे शक्ति और ज्ञान, बुद्धि, विवेक, विचार चिके। शक्ति खुटा, शक्ति खुटा मुड़मा। और धर्मेस सारना अन्तिम एड़पा दिम सारा और समझाओ मन्ने आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा और नाम झुकरार की बोल, जय शक्ति खुटा मुड़मा। जय शक्ति खुटा माय। जय धर्मेस सारना एड़पा। जय सारना एड़पा। जय पड़हा सरकार। जय चाला आयो। दगा कुल लेंगा जुट किरते हुए तो नाम बोल, होरमर जय चाला। लेंगा जुट किर्रा, जय सरना, जय चाला। और पौरा उतरा पैरना होरमर और एक खेल एमसरार की गोड़ लग्गा चिआ। अक्कुन नाम जय जयकारा ननोत तीन बार, एक धर्म एक धर्म। तक इजा, इजा उसके लिए। जब जोर से ख़ेक्खा चोदर की दोनों ख़ेक्खन उठबार की नहीं बाना रे होरमारे। जय चाला। न भीम की आवाज रुकना चाहिए, ताकि भीतरी अंदर जो आपके अंदर में शैतानी सोच घुस गया है, शैतानी विचार घुस लगिया, शैतानी रोग घुसकी जा, और कत्था नू, शब्द नू, व्यवहार नू गंदगी कोरचकी किरकिरी, आ गंदगी नू उठा के नमा गे अक्कुन चाला आयो गही जय जयकार बरना रई, नम्है अंदर भितरे जिया नू, भितरे जिया नू दूसरा धर्म के प्रति सोच और भोग कोरचा केरा, दूसरा धर्म के प्रति प्यार कोरचा केरा और अपन धर्म के प्रति नफरत कोरचा केरा। इन्ना एरे तो पहान बाबा का पुजार बाबा और होरमर दूसरा धर्म के प्यार लेकिन अपना धर्म के नफरत ननर। से ले निमा गे अख़ना रई कि मैं स्वयं का धर्म को प्यार करूंगा, स्वयं का धर्म में स्थित रह के हर धर्म को इज्जत करूंगा। इसलिए नमा गे जोर से बअना रई। जय चाला। पूरा पद्दा गुंग बरना चाहिए। और चाला गही नाम चलते शैतान छू मंतर मनो कालो और शैतानी हुकूमत नू चलरू आलर इसका कोटना तरह तरह के उलझन बातें नन्नू और अड़बुड़ बात नन्नू आलर होरमर ठीक मनो कालो। से ले नमा गे जोर से बअना रई। जय चाला। जय चाला, जय सत धर्मेस, जय आदिशक्ति, जय शक्ति गुट्टा मनवा, जय गराडी धरती, जय गराडी धरती। दगदतेन गोड़ लगा। दगा को हमार खिचड़ी प्रसादी ग्रहण ननके और